शबरी सदन कसाई नाम जपन से मुक्ति पाई नाम की महिमा है अनमोल केशव माधव गोविंद वो तुलसी नरसी मीरा ने गाया तुकाराम ने वैकुण्ठपाय नाम, नाम की संत कबीर ने अलख नानक ने, ने प्रेम सिखाय ही इण्डु कैसा प्यारा सुन्दर नाम कृष्ण कहो राधे श्याम ರಾಮ ಕಹೋಯ ಸೀತಾರಾಮ ನಾಮ ಮಹಿಮಾ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಚಿಂತನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಎಲ್ರಿಗೂ ಪ್ರಚಂದಕ್ಕೂ ಉತ್ತರ ಸಿಗ್ತದೆ